नमस्ते प्रणाम। हम खेसारी लाल यादव और सबके गोड़ छुके गोड़ लगता नहीं। और एगो बहुत प्यारा मैसेज, बैटल ग्राउंड के फाइनल में भोजपुरी भौकाल पहुंचल बा। तरो लोग जितना से जितना देखब, जितना से जितना ओकरा के प्यार देहब, आशीर्वाद देहब, वोटिंग करब, उतना ही फाइनल हमनी के जीते के एकदम 100 ना 110% ना 220% चांस बा। तब लोग खाली अब देखल शुरू करी और ओकरा के अपन प्यार और आशीर्वाद दी। और भोजपुरी भौकाल के पहली बार ऐसा भइल बा कि कोनो इतना बड़ा ओटीटी प्लेटफॉर्म पर भोजपुरी भौकाल के नाम से शो बनल बा। और हमनी खातिर गर्व के बात बा। तब जितना भी भोजपुरी समाज के लोग बा, सबसे यही अपील करब कि रउआ सबे अपना भाषा खातिर, अपना खेसरिया खातिर और अपने भाषा की गरिमा खातिर वो शो के ज्यादा से ज्यादा देखी और ज्यादा से ज्यादा ओकरा पर वोटिंग करी। भोजपुरी भौकाल के जितना वोट कर सकी देखी और खूब वोट करी, ताकि अपन भोजपुरी भौकाल टॉप पे रहो और शील्ड लेके आओ। तो लवी अपन प्यार आशीर्वाद।